नमस्कार, जय जोहार। आप सबो झन ला विश्व आदिवासी दिवस के गाड़ा गाड़ा बधाई है। मैं भी हूँ भिलाई के रेल चौक के पास और यहाँ पर जो है विश्व आदिवासी दिवस के उपलक्ष्य में जबरदस्त रैली निकले हुए है। महिला मन ला देख सकत हो, बढ़िया नृत्य करत हे अपन पारंपरिक वेशभूषा के साथ में। और यहाँ के पूरा माहौल देखो आप मन हा, भारी संख्या में जो है पहुंचे हुए हैं दूर दराज से लोगन मन हा। और ये विश्व आदिवासी दिवस ला बढ़िया धूमधाम से मनावत हे। बातचीत हमन करबो, महिला मन का कहत हे ये मौका मा, जानथन हमन हा। का बोलना चाहो, कैसे लगत हे? बने लगत हे? हाँ भैया, अच्छा लगत हे। कहाँ ला हो? हमन भिलाई से कैसे लग गए? हाँ? बने लगत हे? हाँ, बहुत अच्छा। जय बुला दे। बातचीत करथन, बहुत खुश नजर आवत हे। का बोलना चाहो, बने लगत हे? बने लगत हे? हाँ, बने लगत हे। जय जोहार। जय जोहार। जय जोहार, जय सेवा। जय जोहार, सेवा जोहार। विश्व आदिवासी अमर रहे, सब बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। सेवा जोहार, आदिवासी दिवस के सबला गाड़ा गाड़ा बधाई। देख सकत हो, यहाँ पास जो है हमन बातचीत करत हन और जो है आप मन ला यहाँ के माहौल दिखाबो और भी हमन बातचीत करबो, बने रहो हमर ये वीडियो में। ये जो हमारा कार्यक्रम है विश्व आदिवासी दिवस, ये संयुक्त राष्ट्र संघ द्वारा इसको आदिवासी को जो कल्चर है, संस्कृति है, उनकी वेशभूषा है और जो संवैधानिक जो मांगे हैं, उसको दुनिया में संरक्षित रखने के लिए ये कार्यक्रम किया जाता है। और हम लोग विगत लगभग 10 साल से हो गया इस भिलाई में आदिवासी मंडल की तरफ से, और इसको भव्यता के रूप से हम इसको आयोजन कर रहे हैं। और लगातार हम इस आयोजन के माध्यम से हम ये संदेश ये देना चाहते हैं कि अपनी कल्चर, अपनी संस्कृति को और अपनी संवैधानिक हकों के प्रति लोग जागरूक हो और लोगों को जागरूक करें। इसी संदेश के साथ हम इस कार्यक्रम को आयोजन करते हैं और लगातार इसका आयोजन हर साल 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस पर करते रहेंगे। मेरा नाम अभी मरकाम है और मैं जिला अध्यक्ष हूँ, छत्तीसगढ़ आदिवासी विकास परिषद, जिला दुर्ग, युवा प्रभाग। का खावत हो भाई? हमन हा ये दे बीच में बांटत रहिस हावे, सहे मन हा, सब भैया मन हा, तेला हमन हा लेके खावत हमन प्रसाद स्वरूप। का हरे? हलवा हरे अउ चना। बढ़िया लगत हे आज। बहुत बढ़िया, बहुत। हमर त्योहार हे, इतना सुग्घर तो हमला तो बड़े लागबे करही। हर साल ये मौका अब जो आथे, ओमे आथो आप मन हा? हाँ, बिल्कुल आथन। अउ हमन हा पूरा घर भर के, पूरा लोग लइका सबो झन, सबो झन भाग लेथन ओमे भाई। कहाँ ले आहो दीदी? हमन इंचे रहिथन। हाँ। भाई, का नाम हे अउ कहाँ ले आहो? मोर नाम हेमंत ध्रुव हे, मैं इहें सेक्टर 7 में रहिथों, लोकल भिलाई के हरों। जी, जी। हाँ। ये पारंपरिक वेशभूषा धारण करे हो आप मन, कैसे लगत हे, वो का बोलना चाहो आज ये विश्व आदिवासी दिवस के उपलक्ष्य में? मैं का बोलँव, अउ ये वेशभूषा तो मतलब लगभग बिरसा मुंडा के टाइप से लेके कोशिश करे रहे हों, लेकिन ओतका अच्छे से नहीं ले हों अउ ले भी नहीं हों जानबूझ के, काबर कि ओला हमन भगवान के दर्जा देथन, तेकर सेती वो ओतका अच्छे से नहीं ले हों, नॉर्मल से ले हों, ताकि हमन अपन पूर्वज ला याद कर सकन। सब ला, का कहिथे, आदिवासी दिवस के हार्दिक हार्दिक बधाई। जय जोहार बोलो। जय बुढ़ादेव। कहाँ ले आहो? हमन भिलाई से आए, पावर हाउस से। कैसे लगत हे सब माहौल ला देखत हो तो? बहुत अच्छा लग रहा है। बहुत अच्छा। सेवा जोहार। सेवा जोहार। हर साल आथो? हाँ, हमन हर साल आथन। का करथो? पढ़ाई करथो? हाँ, हमन पढ़ाई कॉलेज करथन। में? हाँ? कौन से कक्षा में? कॉलेज, कॉलेज। कॉलेज है। आप क्या बोलना चाहोगी? जय सेवा, जय जोहार। सेवा जोहार, बहुत बहुत आप सभी को विश्व आदिवासी दिवस की बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। चलो, बहुत बढ़िया। बोलो भाई, दो शब्द बोलो। Thank you, मैं कुछ नहीं बोल पाऊँ। जय जोहार नेहा। कहाँ ले आहो? भिलाई नगर। भिलाई नगर। हाँ। जय सेवा, जय बुढ़ादेव। जय बुढ़ादेव। बलौदा बाजार से। हमारी संस्कृति बरकरार रहे। जय बुढ़ादेव। जय बुढ़ादेव। आदिवासी का त्योहार है आज, पूरे छत्तीसगढ़ हर जगह, भिलाई, दुर्ग, रायपुर, सभी जगह देखिए, हमारे भिलाई दुर्ग में बहुत अच्छा से कार्यक्रम चल रहा है। आप लोग को एक झलक देखना है, हमारे छत्तीसगढ़ भिलाई में आइए, बहुत बहुत अच्छा और आनंद के साथ मिलेगा। और 16 अगस्त के हरेली की आप लोग को बहुत जल्दी आप लोग को हरेली के त्योहार के लिए बधाई भी है और जब हरेली की आयोजन भी रखे हैं, आप लोग को सबको आना भी है। नेवता है। नेवता है, झारा झार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। का नाम हे तोर नोनी? कहाँ ले हस? कैसे लगत हे? कैसे लगत हे? कैसे पवाए हवस, नाचत नहीं हस वो? अच्छा, तबियत बने नहीं लगत हे। सबो बात ला आगे दीदी बोलत हे। ये देखो माहौल। का बोलना के उपलक्ष्य में दीदी? आप बोल दो बिटिया, आप बोल दो। अच्छा, ये बोल दिया ये। बहुत अच्छा लग रहा है, बोलो। बोल मामी, कैसे लगत हे? बहुत अच्छा लग रहा है। अच्छा लगत हे? नाचत हस? हाँ, हाँ, हाँ। का नाम हे तोर? मीठी। अच्छा, चलो बढ़िया हे। का बोलना चाहू दीदी आज ये के उपलक्ष्य में? बने लगत हे? बने लगत हे भाई, अभी विश्व आदि दिवस हरे हमर मन के, त हमन अउ बने लगत हे, रैली निकलत हन, जात हन, सब झन इकट्ठा होत हन, एकता होबो। बहुत ही लइका लोग सब संभर के आए हवय, बड़े बड़े हमन सब हन ना। मोर नाम उमा देवी हे। अच्छा, कहाँ ला हो? सेक्टर 6। मैं चना खावत हूँ, एकदम मिठाय हे, अउ बड़ बेर होगे मोला आए, अउ मजा आवत हे। मजा आवत हे। हर साल आथो? हर साल आथो, महू वीडियो बनाथो, महू वीडियो डालथो, मोरो चैनल ला देख लू, अर्चु ब्लॉसम करके नाम हे। जरूर, जरूर, जरूर देखी भाई आप मन के चैनल ला। सेवा जोहार। सेवा जोहार। का नाम हे नोनी? मिष्टी ठाकुर। कहाँ ला हस? कोका भिलाई। अच्छा, बने लगत हे? हाँ। हाँ? हाँ। कौन से क्लास में पढ़थस? क्लास फोर्थ। क्लास 4 में? त नाचत नहीं आते हैं? हाँ? थक गेस का नाच नाच के? कैसे नोनी? हर साल आथस ते? हाँ? हाँ। हाँ, चलो बढ़िया हे। का बोलना चाहू दीदी आज के ये मौका में? सेवा जोहार भैया, सबसे पहली। ये हमर आदिवासी दिवस हरे, जो हमन अच्छा खुशी से मनाथन, पूरा मिल के मनाथन पूरे। बस सेवा जोहार। अच्छा, बहुत बढ़िया। का नाम हे नोनी तोर? डाली ठाकुर। कहाँ ला हस? मैं कवर्धा, मतलब वहीं रहती हूँ अभी। अच्छा। सेक्टर 8। का बोलना चाहबे विश्व आदिवासी दिवस के उपलक्ष्य में? विश्व आदिवासी दिवस के उपलक्ष्य में मैं पूरा विश्व ला आदिवासी दिवस की हार्दिक शुभकामना देना चाहती हूँ। और आदिवासी मन ला प्रयत्न करना चाहिए कि हमेशा अपन कल्चर ला भूले नहीं। जल जंगल जमीन के बारे में का बोलना चाहबे, अपन संस्कृति के बारे में का बोलना चाहबे? हमर संस्कृति बहुत अनूठा हे सर, तो हमर संस्कृति ला बचा के रखना चाहिए। ओला, ओकर जतका भी काम हवय, तेन ला प्रिजर्व करके रखना चाहिए। अपन कल्चर ला हमेशा अपन जीवन में उतारना चाहिए, अपन जो भी सीखथन ओला। का पढ़थस? मैं भी फर्स्ट ईयर कॉलेज गे हूँ। चलो, बहुत बढ़िया, शुभकामना हे भाई आप मन ला। समस्त आदिवासी समाज के मोर भाई बहिनी मन ला, लइका मन ला, जम्मो सगा समाज ला आज के 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस के गाड़ा गाड़ा बधाई, हार्दिक शुभकामनाएं। मैं कहना चाहूँ कि हम आदिवासी हरन, हमर रीति रिवाज परंपरा रूढ़िगत हरे। हमन अपन रूढ़ि प्रथा ल मानथन, अउ हमन ला संयुक्त राष्ट्र संघ आज जो अधिकार दे हे, ओला हमन त्योहार के रूप में मनाथन। और आज हम अपन हक अधिकार और अपन ऊपर जो होत हे, अपन आदिवासी के ऊपर अत्याचार, शोषण, बलात्कार होत हे, हमर जो पढ़ैया लइका मन ला, जो भी लइका हे, ओकर ऊपर अत्याचार होत हे, ओकर विरोध में हमन विरोध करत हन अउ हमर हक अधिकार ला मांगत हन। हमर जल जंगल के हमला रक्षा चाहिए और हमर गांव से, जो गांव बसे हे, वहाँ बड़े बड़े फैक्ट्री खोलत हे और गांव वाले मन ला गांव से हटात हे, ओकर विरोध करत हन शासन प्रशासन से और मांग करत हन कि हमन जहाँ हन, हमला वही रहने दिया जाए। आप मन के परिचय दीदी। मोर नाम नमिता नरोटी है, मैं आदिवासी मंडल महिला प्रभाग के अध्यक्ष हूँ। सभी गोंड़ समाज को और विश्व आदिवासी दिवस के हार्दिक हार्दिक सब आदिवासी भाइयों को बहुत बहुत बधाई। और आज हमारे भिलाई मुर्गा चौक, जैसे सेक्टर 1 बोलते हैं, वहाँ से रिसाली दशहरा मैदान पे जाना है हमको। और हम लोग तो जामुल भिलाई से हैं। आप सभी आदिवासी भाई को विश्व आदिवासी दिवस की हार्दिक शुभकामनाएं। जी। का बोलहू नोनी? जय जोहार, जय छत्तीसगढ़। और यहाँ आके बहुत अच्छा लगत हे। मैं यहीं भिलाई के रथों और यहाँ मैं पहली बार आए हूँ। मैं पिछले साल से आऊँ सोचत रहे हूँ, लेकिन नहीं आ पाए और यहाँ आके बहुत अच्छा लगत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। का पढ़थो? मैं 12वीं। 12वीं। चलो, का बोलहू आप मन ह, कैसे लगत हे? मोला आके यहाँ बहुत अच्छा लगत हे और मोला गर्व हे कि मैं आदिवासी हूँ। हाँ, ठीक, ठीक। जय सेवा, जय जोहार। जय जोहार। का बोलहू गा? मैं कन्वय कुमार छेदिया। भैया, मैं अच्छा लगा था आदिवासी दिवस में। हाँ, 3 साल हो गए आप, मतलब भैया, है ना? हाँ, हाँ, हाँ। भिलाई खरा मैं अध्यक्ष हूँ, मैं भिलाई के। हाँ, हाँ। लेबर के जामुन लिखा हूँ, गणेश चौक एसी, है ना? अच्छा सेवा जो है ना? चलो, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ। मैं आपके चैनल ला बहुत देखता हूँ, बहुत अच्छा लगता है आपके चैनल। आज हम आपला देखेन, हमला बहुत अच्छा लगिस भाई। हमेशा आपके चैनल में देखता हूँ। तो बढ़िया लगत हे? हाँ, बहुत अच्छा लगत हे। कहाँ ला हो आप मन? हमन चंद्र नगर भिलाई से आए। अच्छा। चंद्र नगर उमरकोट। जी, जी, आप का बोलना चाहो आज के ये मौका में? मैं, ये तो बहुत अच्छा लगता है, आपका चैनल हम भी देखते हैं। अरे, क्या बात है, बहुत बहुत पूरा धन्यवाद। छत्तीसगढ़ अपना मूल निवासी है भाई, हमारा भी पैदाइशी यहीं का है। जी, जी। तो आदिवासियों के बीच में हमें अच्छा लगता है, जी, जी। है नहीं? आप भी दो शब्द बोल दो भाई। हाँ, जय जोहार, जय भीम, जय सतनाम। आपके चैनल को भी हम लोग भी बहुत देखते हैं, लाइक करते हैं और इस हर रैली में बहुत अच्छा लग रहा है। सभी प्रकार के वेशभूषा और आदिवासी वेशभूषा में बहुत अच्छा लग रहा है। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद आप सबो झन के।